तू बजा के करेगा या फिर घर क्यां ने मना के कर? के है यो? भाभी। के चल रहा है? ठीक हो गया, तू आ गई और तने यो सब देख लिया। यो सच सै और हम एक दूसरे ने पसंद करां और ब्याह। शर्म नहीं आती तने ये बात कहती होनी? तू ए बेशरम, बाण लागे तेरी या। कोई ना बेटी, कर ले तू के करे थी जा। और वो तो हो तो गई सोच, छोरा न्यू गया आज इधर। बेरा नी, जिक्रा भी नहीं करया, ठीक ठाक रहा करते, डांगरां की ठीक करया करदा, घरां सो जांदा, किसे कै जाया भी नहीं करदा वो तो। मैंने कोई इसा सूधा छोरा देख्या ही कोनी। ओहो, बाहर काढ के गेरनी पड़ेगी। घणा पाणी गेरते हैं चाट में, फिर यो गुमाण में हो जा। ले, हिमांशु ले गया के पैसा ने? ले गया। तू के ले आया? हाँ, पैसे ले आया हूँ बाणिए के तै। तो फिर आड़े क्यों ले आया? घरां धरदा, बहू ने दे देंदा। सुबेर का ट्रैक्टर जा सै शहर में, और खाद के कट्टे अर गेहूं का बीज गेर के ल्याऊंगा। ओहो, फिर घरां धर के फिर भी। इतना वो ट्रैक्टर लिकड़ जाएगा। मैंने कहा था, देख, सरसम का अर जीरी का सारा हिसाब कर दिया, पूरे 5 लाख रुपये हैं। किल्ला के ठेका ठाका भी देणा है, और संभाल के, और ले जाए ना धरया जा। संभाल ना, मैं के इनमें तो घटाऊंगी कि बधाऊंगी, अलमारी में धरने हैं, उड़े ताली धरी है। धरने सै, रुपया का काम सै, देख के, थोड़े रुपये कोनी। और इब चलिए जा, तू कदे आड़े धर के ना भूल जा, तेरा यो भी कसमाना है। तावळा ये भी सुबह साबर का तो कदे उन्हीं के गेले हांडे जाओ, उनका काम करवांदा। तो शहर में तो उनका ट्रैक्टर आवेगा जिद आऊंगा, सांझ हो जाएगी। कदे तू इसा के गेले जाया क्यों करया करे? उनके काम घणे, तेरे काम थोड़े, दिन खराब होगा सारा तेरा। ये अपना साधन ले जाएगा, तेल बळेगा, के फायदा होगा? इब जा सै, सारे वह भी ले आऊंगे, खाद के कट्टे, गेहूं के कट्टे, उड़ै ले आऊंगा, देख के बढ़िया बीज। बता। हिमांशु ने खिंदाऊंगा, तने बेरा उसकी तसल्ली कोनी। मन्ने तो गोबर भी गेरना था आज, रेखा ने मैं नाट आई, माँ तू ना आई बेटी, मैं गुमाण्या का तूड़ी ताड़ी जा, साफ। इन धर की और ताला बंद करके सासू बहू आ जी और फिर कर लियो, ठीक सै? हाँ, बस कह दिया, तेरे लिए ऑर्डर तो मानने ही पड़ेंगे। अरे ऑर्डर मानने की के बात सै, हैं? और फिर पीसे हाथ में दे दिए तो ये गोबर कुकर गेरूंगी, पीसे धर के आऊंगी। जा धर आ। चल भी। अरे हरीश, सुणा दे, भरी तन तो बताई भी नहीं, मामे तो कदम का आ गया। अरे के आ गया, मैं कल ले आया हूँ भाई। तो फोन फान करके भी तो बता दिया करे, और मेरा फोन तो उठांदा भी नहीं भाई। भाई थोड़ा दिमाग अपसेट हो रहा था बस। तन्ने इसी के टेंशन खागी? भाई, न्यू कह जिसकै लागे ना, वो ही जाणे भाई। तो मन्ने बता, के बेरा तेरी लाग्योड़ी चोट का मैं समाधान कर। मेरी चोट का इलाज तेरे धोरै कोनी भाई, इसका इलाज तो जिसने घायल करया हूँ ना, उसके धोरै है भाई। अरे बता तो दे, किसने घायल कर दिया तू? तो छोड़ यार, तेरे समझ की बात कोनी है, तेरे तै तो बहुत दूर है ये बात। और सुणा अमित। और के सुणाऊं, मन्ने दिख गया भाई, यारी में फर्क आ गया। तू पहले आला कोनी रह्या इब, जो मन्ने अपने भीतर की सारी बात बताया करदा। अरे इसी किम्मे बात कोनी फर्क आली यार, तू छोड़ अमित, तेरा तैयारी में के बताऊं, तू के मेरी समझेगा दिल की बात या नहीं समझेगा? तू टेंशन क्यों ले रहा है? मैं अपने भाई की बात जरूर समझूंगा। मन्ने ब्याह करना भाई। अच्छी बात सै यार, तो बता, इस बात ने इतनी देर होगी लुकोई खड़ा है कि तू। ठीक सै, रोटी पोण आली आ जाएगी और तन्ने भी सुख हो जाएगा, दुखी हो रहा है। अरे मेरी भाभी होण तो कोनी देवे म्हारा ब्याह। भाभी नाटै है? अरे इसी कौन सी भाभी होगी जो तेरा बसदा घर ने देख के राजी कोनी? अरे वा रही मेरे मामा छोरा की बहू फौजी आली। वा क्यों नाटै है भाई? मैं यार मेरे मामा की छोरी से प्यार करूं। अरे मामा फूफी में हो जाया करे के नहीं? अरे न्यू होया कोनी करे, जिब तो समस्या हो रही है। बाकी मन्ने चाहे तू सही बताइए चाहे गलत बताइए भाई, वो कह्या करें ने, जिसमें जिसका मन बस जा, उन्ने ओए राम दिखे। मेरा तो मन बस रहा भाई, जी नहीं पाऊंगा रे उस बिना मैं, मर जाऊंगा अमित। भाई, गलती तेरी भी कोनी, यो प्यार का रोग होया इसा करे। इसमें सिर्फ दिल के रिश्ते देखे जाया करें, और कोई रिश्ता कोनी देख्या जाया करे, कौन किसका के लागे। यार, उठदे बैठदे, खांदे पींदे, सोंदी हाणी, दिन रात सपना मन्ने वाए दिखे है। उस तै न्यारा किमे दिखदा ए कोनी। के करूं मैं, के ना करूं, मेरे समझ में नहीं आ रही कुछ भी। तू एक काम कर ले ना भाई, तेरे घर क्यां तै बात करके देख ले। घर का कौन है भाई म्हारे, हैं? बता कौन जावैगा इस तै बात करण खातर? अर के ये बात यार, न्यू बणै कोनी अमित बात या। न्यू नहीं बणेगी तो भाई, मन्नै बणवाणी पड़ेगी। बणवा दे यार भाई यार, कुकर बणवावैगा, सै के कोई प्लान? प्लान मेरे धोरै तैयार है, तू टेंशन ना करे, तेरे भाई पै भरोसा राख। भाई, माड़ा टेम में यार दोस्तां का ए सहारा होया करै अमित, अर मन्नै तेरे ऊपर तो पूरा भरोसा है। बचपन के यार हां आपां, एक दूसरा तै किम्मे कोनी लुक रह्या। बस तो इस भरोसा नै बणाई राख। के कुछ करेगा फिर, बता फिर के प्लान है? इब्बे कोनी बतांदा, पाछै बताऊंगा। चल पहले तो तेरा मूड ठीक कर ल्याऊं। चल एक दो पैग मरवा के ल्याऊंगा तन्नै। यार तन्नै बेरा मैं के पिया करूं, मैं तो उल्टी पड़्या करूं यार। भाई गेल्यां कोनी पीवै के यार, पी लिए एक दो पैग, तेरे सहारे मैं भी मार ल्यूंगा। जब तै तू गया है ना आड़ै तै, मन्नै हाथ भी कोनी लगाया है। चल भाई, आज तो पीवाएंगे। चल। दिमाग खराब बहुत घणा हो रहा। जब यार थोड़ी है ना, हरासमेंट दूर होगी। क्यां तै रोण लाग रही है? कुछ ना माँ। क्या हो गया? स्कूल में कोनी गया। किमे दुख है? और के बात है? हैं? कई दिन हो गए तन्नै देखण लाग रही हूँ मैं, ना तू ढंग से बोलदी, ना ढंग से रोटी पाणी खांदी। के सै? किमे बात कोनी माँ, बस थोड़ा सिर में दर्द रह जा सा। सिर में दर्द हो रहा है तो गोली ले ले, रोण का क्या मतलब है? अगर दाबो। के बात है? के समस्या है तेरे? क्यां तै ढंग तै ना रहती? रहण लाग रही भाभी। के चाहवै तू? किमे कोनी चाहती मैं तो। तो फिर रोवै क्यों? कौन मर गया? किमे बात हो तो बता दे। घणा सा इसका देखण की कोई जरूरत ना सै माँ, तू अपणे काम पर ध्यान दे ले, मैं संभाल लूंगी इसनै तै। भाभी, न्यू क्यां तै बोलण लाग रही, कह तो दिया ठीक सूं मैं। चुप हो जा, सांस भी मत ना पड़े। रेखा। माँ, कुछ ना सै। ओए तो मैं कहूँ, इसी कोई बात कोनी, तू पकड़ पकड़ के झटकण लाग री छोरी नै। कोई बात कोनी, तू जाके अपणा काम कर ले माँ, यो म्हारा ननद भाभी के बीच का मैटर सै, मैं आप समझा लूंगी इसनै। इसा क्या मैटर है जो सा मेरे तै न्यारा है? किमे कोनी इसा, तो तेरे तै कहण लाग रही हूँ मैं। हाँ, क्या इसको दोहरा कर। फिर माँ नै न्यू क्यां तै बोला है? तो किसनै बोलूं मैं, तन्नै? ए रेखा, न्यू पाट के पड़न की कोई जरूरत कोनी है। तन्नै कुछ कहा होगा, जद ए तैयार होवै है। और मैं कोनी कहंदी इतनी, तन्नै के मतलब है इतना धमकाण का? माँ, इसकी मर्ज का मन्नै बेरा सै, मैं जाणू सूं इसनै सुथरे ढाळ, इतनी भली ना सो तम माँ बेटी। ए, घणी ऊंची बोलण की जरूरत कोनी है। मैं कहंदी कोनी तो इसका मतलब तू जमा ए सिर पर चढ़ गई छोरी कै। तो के गलत कहूँ मैं? मैं ठीक ए कहण लाग रही हूँ। रहण दे, मन्नै बेरा है, काम की मारी रोवै है, काम ना बणदा ना, थोड़ा कर लिया कर। कदे इसनै कहवै, कदे मन्नै, न्यू डांट कोनी ओटां मैं तेरी। क्यां तै कोनी ओटो? ओटेगी डांट तै, गलत करोगी तै। के गलत कर दिया? मन्नै के गलत कर दिया, के सही ना कर दिया, सारी बात का ना है बेरा, क्यां तै बोलण लाग रही है? क्या बेरा? मेरी बेटी है, मन्नै बेरा, तन्नै के बेरा? हाँ तो बेरा है ना, ठीक सै तो, मैं संभाल लूंगी इसनै, बेरा तन्नै जिसा ज्ञान सै। तो के संभाल लेगी? सुण गया, इब तो कह दी, पाछै कुछ नहीं कह देगी। आ जा मंजू। की बात है? के बात सै? के बण रही सै तू? भाभी, कुछ कोनी कहंदी मैं। तू म्हारा पाट चुवाड़ा करवाओगी, सुणवा दी ना माँ तै भी। मन्नै थोड़ी ना कही थी माँ, तू कह दे के मैं। तो फिर क्यां ढंग तै ना रहती तू? के चाहवै है तू? मैं के करूँ भाभी, मरा रही है मेरी तो चुगड़ दुखी। क्या नाम की मरागी तेरी? तन्नै न्यू कोनी देखता तू के करण लाग रही सै? फिर कह तो दी। समझ जा, समझ जा, समझ रही। सुधर जा। मैं न्यू कहूँ मंजू, मान जा। मान रही हूँ भाभी मैं, रुक्के ना मारै, माँ नै सुण जागा। माँ नै सुण जागा, तन्नै इस बात का डर सै? तन्नै इस बात का डर कोन्या जो तू करै कितना गलत करण लाग रही सै? जै तन्नै इतना इज्जत बेइज्जती का डर होवै है तो ढंग तै क्यों ना रह लेती? ढंग तै रहूं भाभी मैं, कोई बात कोनी होंदी मेरी उस दिन पाछै, जा लिया मेरी जिंदगी में तै। फिर रोण का क्या मतलब है इसमें, जा लिया जिंदगी में तै? अच्छी ये बात सै, अच्छी ये बात सै। न्यू कहा करै, तड़के का भूल्या सांझ नै घर आ जा नै, तो उसनै भूल्या ना कहा करै। जै इब भी संभल जाएगी ना, किमे नहीं बिगड़्या सै। और हो रहा तेरा कॉलेज कालेज, कित्ते नहीं जाणा तन्नै। ब्याह कराणा है तेरा, करूंगी तेरे भाई तै बात। मर जाऊंगी मैं, ब्याह मैं भी ना करूं, ना करूं ब्याह। उस बिना सही के मेरे धोरै, इन्नै तो कह दी पट दे। हेलो, हेलो। बोल दिया। बोलण लाग रही। ठीक। किसे ने कुछ ना कही। हरीश, मैं मर जाऊंगी साची में, मैं किते और ब्याह ना कराऊं। तने और किते ब्याह करवाण की? सारे कागज तैयार करवा रखे हैं। कागज? मौका लगा के है ना, मेरी बात सुन। हाँ। आने की तैयारी कर। आण की? आड़े कोन छोड़दा तने मैं, हाँ, ब्याह करांगा अभी कोर्ट में। साची कहवै है ना तू? साची कहूँ मैं, वकील कर दिया, सारी बात होगी, वो तैयार है। ठीक सै तो मैं आज ही आ जाऊंगी, मेरे पै ना रहा जांदा इब। तू गया उस दिन का एक एक मिनट मर मर के जीण लाग रही हूँ मैं। बस कर मत तू बस, और रोंती ना देखी जाती मेरे पे, समझ बात ने। ठीक। राज कंचन की बात है, संभल लेना बात। ठीक है, ये भाभी आ जाएगी और रात में मैं लिकड़ आऊंगी घर ते। हाँ, ठीक। हाँ। फिर कागज ले गैल है। ठीक। आधार कार्ड उसमें छोड़ के आइए। अच्छा, ये ना, +2 की हो चाहे 10वीं की हो, मार्कशीट लेके आनी है। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक। अमित तो सारी बातां में लिकड़्या होड़ भाई, यो काम तू ए करेगा, तेरे बिना और कोई कोनी कर सके इस काम ने, समझ बात ने। यार, तू मेरी बात भी तो समझ, कदे वे मेरा तांगा पीट दे, फिर मैं कड़ै बड़ूंगा? सै तो पागल ए भाई, बहाना सर जाइए, हैं? बता दिए, न्यू थारै छोरी मिली थी भाई, पर ये गलती तै पीछे टूम मार चली गई थी, ये उल्टे पुछाए हैं। चले जा। तो मैं तो न्यू ल्याई थी, काम आ जाएंगे कि नहीं? अरे पागल सै के तू, क्यों ल्यावै थी बता? तेरी जरूरत थी मन्नै, पीसे की जरूरत कोनी थी। चोर थोड़ी हूँ मैं, बेईमान बनवा दिया तन्नै मैं। चल भाई, मन्नै वो एड्रेस तो बता दियो। ले, फोन कर लिए तू मेरे धोरै, बता दूंगा तन्नै एड्रेस। व्हाट्सएप पे भेज दिए। ठीक सै। ठीक सै, चालूं मैं। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। अर कोई बात हो जा तो भाई फोन कर लिए, आणा ही पड़ सकै मन्नै भी। न्यू बेगाना बालक घाल दिया, जा कोई सी बात होगी तै। किम्मे ना होवे, बचपन का दोस्त सै मेरा यो। अर इसे नै सारे काम करवाए हैं, सारी बातां में सुलझोड़ा है, टेंशन ना ले, आप संभलवाया हुआ है दाऊं, तसल्ली का सै, 420 छोरा कोनी। मेरे भी दिमाग नै काम ना करा, बस मेरे तो न्यू होगी कि के बेरा कित जाइएगा, कित रहिएगा। मन्नै तो जो कुछ दिख्या, मैं तो घाल ल्याई गेल्या। मन्नै न्यू बेरा होंदा कि तू सब किमे उल्टा करेगा, तो मैं शायद ना भी ल्याऊं। और वो सिचुएशन कुछ सोचण समझण का टाइम तो दिया ए कोन्या। छोड़ इब इन बातां की, क्यों टेंशन ले है? पीसे टूम आप पहुंचा देगा अमित, और थोड़े दिन में है ना, सब ठीक हो जाएगा। तेरे घर के आणा जाणा भी कर लेंगे, तन्नै बुलाया भी करेंगे, टेंशन ना ले। एक काम कर, इब तू है ना, नहा धो ले, मैं देखो करो रही, चल तन्नै बाजार में चूड़ी दुआ के ल्याऊंगा। चाल इब, हो ले खड़ी। चालूंगी, मन्नै तो लागता कोन्या म्हारे घर के मान जाएंगे। और बेरा नी के हो रहा होगा, इतनी तो उन्नै बेरा भी पट गया होगा। बाबू रोंदा होगा, भाई फौज में तै आवेगा, और इसमें मेरा जी घबरावे है, कदे कुछ घणी बड़ी अनहोनी ना हो जा। क्यों डर रही है तू इतना? मैं हूं ना, कुछ ना होवे। आजकल देश करे कोर्टां में ब्याह, आप ही कर लिया तो बटमेली हो जाएगी। हैं? बात ठीक है तेरी भी, पर जिस हालात तै मैं गुजरण लाग रही हूँ, वा भी तो समझण की कोशिश कर। भाभी ने तो भतेरी कही, 20 साल तक म्हारे घरक्यां ने पाली, पढ़ाई, लिखाई, अर आज मैं म्हारे घरक्यां के ढाल ठोकर मारे। सच में। ये तेरे सारे हालात है ना, धरे धराए रह जा। करया कड़े रिश्ता कर रहे तेरी अनजान जगह में। के बेरा तू बढ़िया राजी खुशी रह पावै, के बेरा किसा शराबी मिले अर कबाबी मिले। शराबी कबाबी की बात नहीं है, तन्ने तो बेरा ही नहीं। ब्याह पाछे ना तू खुश रह, ना ही मैं खुश रहूं। और बाकी ठीक है, जो हो गया परमात्मा के हाथ में है। तू टेंशन ना ले, सारी खुशी दूंगा तन्ने मैं, सारी छोटी मोटी बातां सबका ध्यान रखूंगा। न्यू बता। परेशान कोनी होण दूं कदे भी। माँ का फोन आया था के? छोड़ दे तू माँ ने, आजा। उड़े बुआ कह रही है? आ जाएगी, आओगी जी। बेरा नहीं, उसका के रिएक्शन रहेगा, छोटी ही आया करती मैं। के रिएक्शन रहना होता है, जो काम करना था अभी कर दिया। चल। थोड़े दिन चकरे चल, अगर पाछा सब कोई भूल जाए इन बातां ने। मैं चाय बना लूं पहले। ले पानी। चावल तो बहुत स्वाद बन रहे हैं। बनाए हैं कि आप तो बने। घी गेर राख्या घणा है बहू ने। सही है। पेट गुजारा हो गया। गुजारा क्यों गया? जमा और न्यू करे है जी, जण और भी खा ले, मन्ने भी खा ले। बेली धरया, और वो पैसे ल्या दे जा, ठेका आला के देने हैं ना, वो ठेका आला के दे दूं जमीन के, और बाकी है बचदे बैंक में गिरवा आऊंगा। घर ने धरे उड़ा रुपया न्यू जाया करे। मेरी बात सुनेगा, आज शनिवार है, आज ना तो किसे पर ल्याणे ना देणे हैं। शनिवार ने लेण देण करे ओड़ा माड़ा हो है। मेरी माँ कह्या करदी, अर वाए पल्ला गांठ तू मार ले। या पल्ला गांठ ना रहने दे, तेरी माँ गई और वा रिवाज गई। ठीक सै, शनिवार सै, तो आज धरे रहेंगे, तड़के धरे रहेंगे। इतनी रकम घर में बेरा कोनी के 19-20 हो जा रहा है, किस आदमी ने बेरा लाग जा, बावली बात करने लाग रही। मेरी माँ गई, रिवाज गई, शिक्षा अड़े रहेगी, नू ना कह। अगर तो कह गया, वो काम कर लेने फिर। मैं बहू को मंगा दी, मेरे गोडे दुखां, चाल्या कोन जांदा, बेरा नी क्या। बहू हाथी चोर मरवाइए तू, खुद ना मारी कदे। रेखा ए, ए रेखा, तेरा रसोई में बड़ रही थी, सुना। ले पानी गिलास धर दिए और लिया जा। रेखा रेखा करदा रही, सौ काम लाग रही होगी। न्यू कोनी कही मैं मेरी बेटी का मंगवा रही हूँ, छोरी ने भी कम लखण दे दे थोड़ा बहुत। एक तो एक सांस ना आया करे, आंदी होगी। ठीक सै, बैठी रह। बैठी रह, के पड़ोसी आगे बैठी हूँ, फिर क्या हो गया? तू राजी कोन मन देख कने? अरे टेम सर चला जाना, सीधा सीधा उल्टा आ जाना। दोपहर ना करने, आज सारा दिन उड़े रहा, शराब खाने में ला दूंगा। और भी बतेरे काम है जमींदार में। के काम हो गया? जितना आज यो है काम करना तो और काम छेड़े क्यों तू? हाँ, बस एक का काम करूंगा, चाल गया काम। जमींदार आदमी, तन में 100 काम करने पड़े। बेरा नहीं सुनता है कोनी, मन नहीं जाना। ना, तू क्यों जा? आ जाएंगे रुपये, ना रुपया अलमारी उठ के तेरे तो आ जाएगी। इसी नीत हराम हो रही है लुगाई की। काम करके तो असल में राजी है कोनी भाई। बता। हाँ, कितनी हाण होली रुक्के मारदी ने, पीसे लिया, पीसे लिया। तो मैं पैसे टोण लाग रही थी, अलमारी में पैसे ना पाए मने। टोण में के कूड़े अलमारी में धरे थे, ताली कोनी पाई होगी। ताली क्यों ना पाई माँ? पैसे ना पाए, सारी अलमारी में ढूंढ लिए, और पैसे, पैसे नहीं, वो मंजू भी ना है। के फालतू की बकवास करा है, बात पीसा की आई, वो मंजू पे लेके पीसे काढ लिया। मैं न्यू कहूँ थारी छोरी लेकर भाज गई रपिये। ए, मुंह संभाल के बोलिए। लकोलिए होंगे आपने, छोरी का सिर लावा है। माँ, मैं किधर लुकाऊंगी, किधर ले जाएंगी? मंजू कित है, बताइए एक बार। मंजू तो सवेरे की कोनी आड़े होगी, फिर मंजू का पीसे के काम है? आड़े कड़े तो पाओ थी, कोडाने की देखी है तने? चाहदी है उसते ही आज। तो तेरा कहने का मतलब के है? पीसे लेकर भाज गई। हाँ। मुंह पे मारूंगी। मेरे क्यों मुंह पे मारेगी माँ? मुंह पे मारना था जिसका ना मारा तने। हाँ, मुंह तो बारे बार हो रही है, बहुत बर्दाश्त हो लिया है। मेरे सिर पर चढ़ने की जरूरत ना सै, ठीक सै, लेगी तो लेगी, मैं करूँ क्या इसमें? ए, मेरी छोरी पे इल्जाम लगाने की कोई जरूरत कोनी है। इल्जाम ना, इल्जाम। पैसे ल्याण घाली थी, आ गांधी का ल्याण घाली थी तू। सारी गाल में सुनने आ रही है, क्या तेरी बहू के सर पर चढ़ रही है? बहू की सुन ले, नू कह पीसे कोनी अलमारी में, अर बोला मंजू लेगी। पैसे कोनी, मंजू लेगी? हाँ। मतलब के है थारा? मतलब यो है बाबू, मंजू भाजगी पैसे लेके। ए बेटी, ठीक बोल थोड़ी, पैसे हो ना हो, सारी बात ठीक सै, पर ये बिना सोचे समझे। बिना सोचे समझे ना बोलती मैं बाबू, कई दिन हो गए ना जब मन्नै थारती बताई कोन्या, मंजू हरीश के गेल भाजगी। मंजू? हे बावली, वो उसका भाई है, लाग्गै है। मन्नै भी या बात समझाई थी, अक तेरा भाई लाग्गै है, तू दूर रह इसतै। लेकिन उसने मेरी मानी ए कोन्या, अर वो कदम उठा दिया उसने, जिसका डर था। हे भगवान, ये कर दिया है उसने, छोरी। रेखा, तन्नै बतानी चाहिए थी, ज्यूकर इब बताण लाग री, तू पहली भी बता दे, मैं एक बारी छोह में आके रह जाऊं, तन्नै बाकी बात नै संभाल ल्या रे। तो माँ, एक बात बता तू, मैं क्यूकर बता देती? मैं न्यू सोचूं थी, मखा दब जा बात, दब जा बात, पर मैं करूं के, मेरे बस की ये बात ना थी। अर मैं तो न्यू निर्भाग दीखी नै, जान तै मार दूंगा उसनै। हैं? न्यू पढ़ाई लिखाई थी के हमनै वा? अर म्हारे गैल न्यू करे। मेरी बात सुन स्याणा, न्यू है, बालक पर गलती हो भी जा करे। अरे हो जा, मत कर ले जबान नै, इब भी मेर मत ना ले इसकी तू। अरे तम इब क्यों लोगां नै सुनाओ, कोई बात कोनी। माँ, बाबू, हाँ। के बात होगी? तुम तले कैसे बैठे हो? बेटा। बस, कि मेरा जो ना होणा था ना, वो हो गया। के बात बाबू साहब, के हो गया? तेरी बेबे भाजगी। खड़े हो, खड़े हो। उसनै मैं देखूंगा, मन्नै कितना भाजियो, जान तै मारूंगा उसनै। इब्बे देख के आऊंगा। मैं न्यू कहूं, पूरा। माँ, के बात है? भाई, वो पीसे धरे थे 5 लाख अलमारी में। हैं? वो पीसे भी कोनी। हाँ। हैं? पीसे कोनी? हाँ। अरे। फिर माँ किते और देख लेंदे, बेड बुड के सिरहाणे पा जाएंगे। अलमारी में थे, ताली का इसनै बेरा था। मन्नै क्यों बेरा था, सबनै बेरा था। हाँ, फिर ओड़े धरया करते रेखा। हाँ, तो फिर वो दिखदी ए कोनी आड़े, तो वा लेके भाजी, नॉर्मल सी बात है, आता है। और तो अपने घर में बेटा कोई कोनी आंदा था। के बोलण? चुप हो जा। भाई, हाँ। लखी राम का घर यो है के? भाई, घर तो यो है, तू कौन है? भाई, कागज तो ये अपना है। रुपये देण आया हूँ। रुपये देण आया? रुपये? हाँ। अरे, मंजू कड़ै है? कौन मंजू? मैं किसी मंजू को तो ये रुपये कड़े तै लेके आया है? मैं तो अपने काम तै बाहर जाण लाग रहा था और रास्ते में यो थैला पड़्या मिल्या और मैंने खोल के देख्या ना, इसमें थारे 5 लाख रुपये थे और जमीन के कागज हैं और उन कागजां में थारे घर का एड्रेस दे रखा था, या तो मैं आड़े देण आ गया। ठीक है, आपका बहुत बहुत धन्यवाद। संभाल के रखा करो ये रुपये रखिए। ठीक है जी। देख, आज के टाइम पे इतने भले माणस कित हैं? 5 लाख रुपये और जमीन के कागज, के बेरा कौन गैर अपणा घरां दे गया, अर जो अपणी थी, वा इन्नै लेके भाजै थी। समझ में कोनी आंदी, चाहे तो लेगी क्यों, लेगी तो फिर राह में क्यों गेरगी मेरी? समझ में वा भाज के आगी ना, आई ना, या भी आ जाएगी। आड़े के आस पड़ोस में काकी कानी जा री होगी तो, माँ। कोनी बेटा, इतना पक्का बेरा है, या न्यू कह री इस गेल मन्नै घाट बात बतलांदी देखी थी, हैं? और वो मन्नै एक दिन बोल्या, पहली कह भी थी, बोले, मन्नै धमकाई भी थी, आपां नै कोनी बेरा था बेटा, दीवे तळै अंधेरा हो रहा था, हैं? इब आपां के तो रेखा नै कहां, रेखा साची है, हैं? माँ, मैं यो जाऊंगा हरीश कने, ये बताऊंगा उसने। ना बेटा, कोई अनहोनी और हो जाएगी। माँ, किमे अनहोनी कोनी हो है। सुणे के, के करण लाग रहा है? देख, चूल्हा की कदर खू री थी, लुगाई बिना भी घर में किमे नहीं होंदा। ओ हो हो, करड़े कंडे सैं। उरे आ जा ना, कंडे में कड़े पड़्या रहे। अरे बना करी रोटी। मैं न्यू कहूं रोटियां छोड़ तू, घर के मान गए, घर के मान गए सच्ची में। क्यों मजाक करे है? मजाक ना करती, मेरे बाबू का फोन आया था, तेरी कसम। न्यू कह था कि मेरे लाडो का सुथरी ढाल ब्याह करेंगे, म्हारे एक छोरी थी, म्हारे इतने बड़े बड़े अरमान थे। सच्ची में मेरा विश्वास नहीं हो रहा था कि मेरे बाबू मान जाओगा और वो भी इतनी जल्दी। अर मेरे घर क्यां नै मैं उल्टी बुलाई हूँ। देखे तो आण नहीं दे फिर। किसी बात करे है? मन्नै मेरे बाबू पे पूरा भरोसा है, मेरे बाबू कदे भी झूठ ना बोल्या करे। ठीक सै तो। अरे देखिए, तू भी घोड़ी पर चढ़ के आवेगा, सारा गाम में रुक्का पाटा और पूरी बरात लेके आइए। अरे किसी बरात और घोड़ी हो थी, मेरे खातर तो या खुशी की बात सै कि थारे घर के राजी हो गए। मन्ने तो बेरा ही था, घर के मान जावेंगे। मैं भाभी के डर तै बताऊं कोन्या थी। अरे बेरा पटे है नी घर क्यां नै, जब किसे राजी हो रहे हैं। भाई भी बोल्या था, हिमांशु भी, न्यू कह था, बेबे तावली आ जा घरां। म्हारे तै क्यों ना बताई तन्ने, ओड बड़ी बात थी तै, हम न्यूए ना ब्याह कर देंदे, न्यू जाण की तो जरूरत ही कोन्या थी। और तेरी भाभी सारा नाश करवा रही थी, वा अपणा प्यार ने देख के राजी कोनी थी। इब समझ में आई मेरे तो बात। कोई बात ना, इब फिर भी घर के मान गए, इब के वार होगी। जला कर दी वा, सही है। चल तू तैयारी कर चालण की, तन्ने छोड़ के आऊं अड्डा ती। हाँ, ठीक सै, बैग पैक कर लूं मैं। हरीश, कित घुमाई कर आया? अमित, घुमाई के कर आया? तेरी भाभी ने बस में बिठा के आया हूँ और बरात में चालने की तैयारी कर ले। लत्ते सिमवा ले एक दो जोड़ी, बरात में लेके चालूंगा तन्ने। कहना के चाहवे है, भाभी ने क्यों बिठाया है बस में? अरे वो उसका बाबू राजी हो गया ब्याह करण के खातर। Our new बोल्या, दाऊ खुशी तै धूम धड़ाका तै ब्याह करके ने भेजूंगा मंजू ने। अरे पागल, तेरी बुद्धि कड़े चली गई? मैं तो न्यू सोच्या करदा तू समझदार है, तेरे इतनी भी बात समझ में कोनी आई। इबे खून गरम सै भाई, अर के बेरा के कर देंगे, तन्ने तो समझदारी तै काम लेना था। न्यू के कर देंगे? मेरे यार फोन करके उन्ने अपणा आप तै बुलाई है और फोन पर खूब दाम अच्छी ढाल बतलाए हैं अगले। भाई, किमे करण खातर नै मीठा मीठा बोलणा पड़या करै, अब वो एक काम कर दिया। अरे अमित, ये बात तो मैंने सोची कोनी यार। यार, कम तै कम मेरे धोरे फोन कर देंदा, मेरे पे पूछ लेंदा एक बार। भाई, मेरे ध्यान कोनी रही। भाई, घणा गलत हो गया। अर मैं तो न्यू कहूँ, इब्बी भी चल्या जा, संभाल ले जाके, ठीक रहोगा। तू मेरे गेल चाल पड़ेगा के भाई? या बात कोई पूछण की के? तावळा चाल, देर ना करे। बैठ, छाड़ दे, बैठ भाई। मोड़ ले तावळा ही। तो मंजू ने बुला के घणा गलत करण लाग रहा है। गलत ना करण लाग रहा, कोई बात कोनी। आ गया था, दोरे, दोरे। बाबू। लाडो, आ गई तू। बाबू, माफ कर दे मैं। के कोई ना, के बात होगी? बालकां तै गलती हो जा करे लाडो, हैं? बैठ जा। और तू न्यू बता, ये के ना करया तेरे खातर, क्यों करया तेरे यो काम, हैं? अड़े ने बता देंदी तू मेरे तै, या बात सै। बाबू, क्यूकर बता देंदी? भाभी ने बेरा पट्या था, उसे दिन तै मारे थी, चोभावे थी। मेरा न्यू होगी तो हम भी कोन्या मानो। तेरी भाभी ने भी गलती करी ने, उस दिन मेरे तै बता देंदी, हैं? मैं तन्ने इतना दुखी होणा ना देता। बाबू, तू सच्ची में हरीश गेल ब्याह करवा देगा ना मेरा इब? हाँ, ब्याह करूँ क्यों ना गा, अपणी बेटी का इसा ब्याह करूंगा तो आज तक ना तो किसी ने करया सै और ना कोई जिंदगी में करे। सारी दुनिया देखती रह जाएगी मेरी बेटी के ब्याह ने। हाय बेटी, थोड़ा म्हारे कानी देख लेंदी, हाय माँ ए कानी देख लेंदी। हाय मन्ने तेरे खातर के कोनी करया। तू जामी ने जद सुपने देखण लागी थी, अर तेरी नानी सूट दिया करदी मन्ने, मैं तो छापे के पहर लेंदी, अर कढ़ाई के, अर प्लेन से बढ़िया बढ़िया पेटी में धरा के। मन्ने न्यू सोच्या, मेरी बेटी ब्याहूंगी ना, कड़े तो दूसर में काम आऊंगी, कड़े तीसर में काम आऊंगी। हाय बेटी, तेरी नानी ने मरी ने आज 5 साल हो गए, सारे सूट न्यू के न्यू धरे हैं, सिर्फ तेरे खातर, मेरे के कोई और थी। माँ, गलती होगी मेरे तै, मैं डरूं थी, थम इस ब्याह ने मानो कोन्या। बावली, बेटी जामै ने, बेटी जामै जद माँ बाप के भीतर में सारी उम्मीद जाग जा है। हाँ। अक हम अपनी बेटी ने न्यू लाड करांगे, न्यू पढ़ावांगे, न्यू लिखावांगे, न्यू कामयाब करांगे, फिर इसा वर टोवांगे, इसा घर टोवांगे, और सारी जिंदगी मेरी बेटी चैन पावे, हैं? बाबू, हरीश धोरे बहुत खुश रहूंगी मैं, बहुत बढ़िया छोरा है वो। हाँ, हमने भी बेरा पाट गया था, तू बहुत खुश रहेगी और हम भी बहुत खुश सां तेरे इस रिश्ते तै। चिंता ना करे तू। बस ठीक सै। बाबू, दुनिया की सबतै बड़ी खुशी दे दी थमने मेरे तै या बात कह के ने। पर कोई भी कदम ठाण तै पहली बालक ने अपने माँ बाप तै तो बता देनी चाहिए ना। हाँ बाबू, हैं? बस होगी मेरे तै गलती, बस न्यू थी कि बाबू माने कोन्या। तने बेरा कितनी बेइज्जती हुई है बावली, लोगां ने किमे कही है, लखी की छोरी भाजगी, लखी की छोरी भाजगी। बाबू, रात ने तो गई थी, के बेरा बड़ा हुआ। बावली, बुरी खबर मिनट में 100 कोस चली जा है, हाँ। अर अच्छाई दो कोस कोनी जा, समझ गई? सै बाबू, इब भी सुधर जाएगी या गलती, बढ़िया ढाला ब्याह कर दियो बस। जा, भीतर ले जा मंजू नै। अर रेखा नै जूस बना राख्या होगा, मन्नै कही थी रेखा तै, जूस बनाइए मंजू खातर। ठीक सै बाबू। जूस पिए। हाँ। राजा कदे चाह का कप भर के दे दे, जूस पियाइए छोरी तै। रोटी राटी बेरा ना खा राखी कि ना खा राखी। कोई ना माँ, वो कड़े भी दे दिए, मैं के नाटूं हूँ ना। ले मंजू, मन्नै तो जूस बना दिया तेरे ताईं। भाभी, माफ कर दे मन्नै। ना, ना। और देख, तू कह और नहीं, माँ बापू ना मान जाते, ये देख, मान गए ना। हाँ, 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 कति सही कहा है। मेरे पर गलती हो गई थी यार मंजू, मन्नै कति बेरा नी के के कह दिया था। कोई बात ना भाभी। पी ले, जूस पी ले। पी ले, ठंडा, ठंडा है क्या? ना, जूस। हाँ। बना के लाई हूँ। ठीक। और के, गर्मी में आई है। हाँ, भाभी। के बात? के ज्ञान सै? के बोलना? कुछ मिला रखा था कि? हाँ, मिला रखा था। मिलावा थी के? कुछ भी नहीं था। ना था क्यों ना? जहर था। जहर दिया तन्नै मेरे ताईं। क्यों? तू मन्नै मारना। तन्नै माती जहर नहीं दिया, तन्नै नहीं दिया। हाँ। भाभी, यो के गलत है? अरे, हाँ? के गलत कर दिया? तन्नै म्हारा नाश कर दिया रे। वो ना दिखा तन्नै? इतनी समझा कर दी, इतने की भी याद कोनी रही तेरे। माँ, तू भी। हाँ, माँ भी। पी लिया जूस। बाबू, मैंने जहर दे दिया, बाबू, मन्नै बचा ले। इस बहू ने नहीं, यो तेरे बाप ने तेरे तै जहर दिया है। माँ। तो तन्ने अपने बापू तै जहर दिया था रे। बाबू, तू। वो जहर मन्ने दिया तेरे तै। बाबू, बचा ले मन्ने, मन्ने। भाभी। मर जा, मर जा तू। हमने जरूरत है कोनी इसी छोरी की। तन्ने बचाऊंगा मैं। हैं? तन्ने बचाऊंगा के? सब तो बढ़िया है। या है सजा तेरी। सब पर था कर दूं। मेरे भाई के छोरे घर, तन्ने न्यू भी नहीं देखी के? हैं? कोई भाई का साला हो तो भी कटा जावे, रिश्तेदारी में नाते आई है। जिंदे जी मार दिए तन्ने। इस बात तै डरया कर यार बाप है। इसी इसी बेटी होना भी एक माँ बाप खातर सराप सै, हैं? माँ बाप ने 20 साल ताई पाली पोसी, वो किम्मे नहीं, अर एक 2 महीना का प्यार इन खातर भगवान हो जाए, हैं? तेरा घर जो है ना छोरी, जो माँ बाप की उम्मीद का ठोकर मारा नु, हर छोरी का लिया होना चाहिए। कोई बात कोना बाबू, आगे तो कोई भी इसा कदम उठाओगी ना, 100 बार सोचेगी, अक उसकी गेल न्यू होया था, कदे थारी गेल ना हो जावे। रोण की जरूरत ना सै बाबू, ठा के फूक आओ इसने। बेटी, मैं न्यू ना रोंदा अक मेरी बेटी मर गई, मैं न्यू रोऊं हूँ, आज मेरी इज्जत बदनाम करके मर गई।